श्री गोंदोलेकर महाराज यांचे नमस्कार त्रयोदशी महारुद्रजे मारुती रामदास कली माझी ते जाहले रामदास जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती नमस्कार ब्रह्मचैतन्यमूर्ति महाराष्ट्रिया माणगङ्गातिराते असे पुण्य क्षेत्रते थे यजुर्वे दिवे प्रगृहि जन्मखेति नमस्कार ्या ब्रह्मचैतन्यमूर्ति नलिम्पि कदा बालक्रीडा उपाधि विवेकी सदा ज्ञानवैराग्यसाधि जया सद्गुरु सद्गुरुभेटिची होय स्फूर्ति त्या ब्रह्मचैतन्यमूर्ति समर्थानुयायी सिद्ध जया पूर्णवैराग्याध्यात्मबोध तया प्रार्थनी राममन्त्रासि घेति नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ति तपे तुशला सद्गुरु सा वदे वाढवी पन्थया राघवाचा कलिमाजी मन्दावली धर्मभक्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ती विदेहापरी चालवोनि प्रपञ्चा मुमुक्षुजनालागि अध्यात्मचर्चा करोनी बहुलोकते मेळविति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जषी माौली ग्रासदेति मुलाला रसे बोधुनि ज्ञानपाजीजनाला धरे सारिखी जावसे नित्यशान्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति किति प्रार्थिती कामना पूर्णभाया कि देह व्याधी हराया कृपादृष्टिनित्यासि आनन्ददेति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जये गूढना सङ्कटी रक्षिले किति जीव के के बहु बहूमन्दिरे स्थापिलि धन्यकीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति बहु अज्ञजीवान् प्रति तसे नास्तिका सत्पथा समस्ता मुखे नामहे बोलवीति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति तनुजीर्णझ बहुकार्यकेले रघुनायके तदा तदारामरूपी समाधिस् नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति समाधिपहाता समाधानहोते देते मनी मनीभाविता कामना नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता अहं भारहा वागवी कोण माथा जडो भावना रामदासी सदाती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जयाचा सा जनी जन्मनामार्थसाला जयानि सदा वास वासनामात्केला जया मुखी नमस्कारत्या ब्रह्म चैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय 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 समर्थ।